ना बोले अपना बोल। हाँ। हीरा कभी मुख से ना कहे। अरे भाई बाबा। लाख है हमारा मोल। बोल। आवाज कमी आहे बरं का? मन हीरा कच। हा। Hello, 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 hello. हा। आणि आओ। मन हीरा कच। हीरा कच। लाईन चलगी तरी म चमकुचू चम चम चम। बताओ करी जी तू, हीरा कच। हा वा। आलो। आलो। कमी हो बाबू। कमी मत कर, हम चालू रखा। ई गोरमाटी भजन छ। आणि आओ। ईच गोरमाटी भजन। मराठी भजनेर वेगळोच काम रच। वेगळोच काम रच। ओम तीन चार माईक, तीन चार बजावा। हा, हा, हा। अन महाराज कीर्तन कर। कीर्तनकार। पण महाराज रे मार सरीको। हा, म्हणे, कडक शिस्त हो। शिस्त कडक। हा, ज्यादा बोलतो झडपे हो। हा, म्हणे, बराबर छे। हा। हा। बस कार्यक्रम 2 घंटा, 3 घंटा चालो। चालो। पब्लिक बेठी वेरी। बेठी वेरी। पण, हा, ओर माई पेटी वाळेन मुतणी आई। आवच नी मुतणी। मुतणी तो आवच नी। आवच नी। मुतणी थोडी थांबेवाळा। हा? हा, पण महाराज मुंड्यान बोले। जमेनी। पण पेटीमा सोर घालव। हा, बदलाय सोर। म्हणजे ढोलकी वाळेन केरो। केरो। तू आली, हानु करो। हा, हा। हा, महाराज मुंड्यान बोले जमेनी। जमेनी नी। हा? हा। जना पेटीम सोर घालो। घालो। तू आली, करो। करो, करो। ही आता को ढोलकी वाळा। हा, हा, हा। पेटी वाळेन मुतणी आलीच। आलीच कला। पण ढोलकी वाळा काई करो? काय किदो? थाप मारन केरो। हा, हा। दाबून धर, दाबून धर, दाबून धर, दाबून धर। हाव नी, बराबर छे। अब दाबन दाबन कतराक दाबीस मुतणी। हाव नी। हा? हाव नी रे। वर ढगाले लागली कळ। पाणी थेंब थेंब गळ। थेंब थेंब मुतायवाळो मनक्या छू म। हा वा। हाव नी, हाव नी। ही बात ध्यान रखा। हा वा। हा? हाव नी रे। मार चामडी काढच कच। हा। वेंडी मार फोटो काढच लो। हा, काढच। चामडी काढे नी। हा। हा, फोटो काढच। काढच, काढच। हा। हाव नी। एक देवळे मुंड्यांग छू म, देख, देख, मैदान देख। हा, हा। दोई चाम। हा। गराशाई छ। हा, तूई छी। आणि तू कची बतातो? आणि नाही करत। आई वेला जिंदगी जगरी छोर, आजू प्रीत के हम मोट साके छ। हाव नी, हाव नी। हा। वा रे वा। बगर धणी डोला कुकाई घालत कोता। हाव नी। हा, बगर धणी डोला कुकाई घालत। कुकरा नाकच। आणि लोकून काई केव छ। हाव नी, हाव नी। अरे डोला म्हणजे धणीर निशाणी। अच्छा। अब कुंवार छोरी डोला घाल मिलीच का? हा। शे बानो पेर लिये वो। पेर लिये। रेदा। हाव। सबन बानो खलदाय बना। खलदाय। डोला खलस काय? खले नी। ऊ डोला मारो छ। हा। तम जे घाल मेली छो नी, हाव नी। ऊ डोला मारो छ। अरे वा, वा, वा। आणि ये 9 दन से तम डोला घाली जो। हा। ये 9 दने में। हा, हा। पण माधवेन वाटो। हा। डोला तो घाल दिनो पण घर ले जान झडपिये। हा। पार्वतीन मेलो। मेलो, मेलो। अष्टभुजा कच। हाव नी, हाव। जेन दुर्गा देवी काचा? हो, अष्टभुजा कच। हा, आठ हात दिनो हो ना? हा, हा। अन वो वरदान मांगो तो। हा। महिषासुर वरदान मांग मेलो तो। मांग मेलो तो। कि म मनक्यार हातेती मरेवाळो छेनी। म मरियु बाईर हातेती। हा। जना भगवान शंकरेन बात कळगी। कळगी। ई केती मरेनी, मरे मनक्याती। अरे वा वा। तो तू चोक लागो अष्टभुजा दुचू। दुचू। ओ महिषासुरेन मार। मार, मार। जना दुर्गा देवी अवतार लिदी, आठो अवतार। लिदी। जना ये 9 दनेर माई दसरावेर दन मारी छ। मारीच, मारीच, मारीच। हा। मोट चुकच। हा। ये बहादुर डोला घालून हिंडरी छी तू। हा। अतरा सोपा छू काई मग? हा। भलाई गदारो दिको तो कना सुगी उठ। आमा कारण गदा कमी मरे पाहिजे। सुंगो बाबू, म काई कोनी केवा। हा, गंधावाळे सुंगेरी भेंडी। हा। सेंटेवाळे सुंगत लोक। गंधावाळे धक्को मारत लोक। गंधावाळे सुंगेनी। हा, हा। देश सुंगरोच मन। हा। काकडी जर लागी आणि तो? केनी मालम वेनी। वेनी, वेनी। आणि एक डाव काई जर पाकी। पाकी। तो एरियान मालम वे जावच। हा, काकडी काई बढिया गंधाव सुरू। पूछू ना। हा। देशेन मालम वे जावच। वे जावच, वे जावच। यूट्यूब पे चल जावच मार। हा, हा। गंधारो तो कोण? अतरा गंधा। पण सेंटेड गंधाती पद्धत छ। हा, अच्छा, अच्छा। मरगो जको कुतरा गंधा जाव। गंधा जाव। सुंगच वन कोई? हा, नी सुंगे। नाक दाबच। हा, मन सुंगणो म्हणजे मग सेंटेड। हा, हा। खरं बात आहे, आपलं का? हा, हा। हा? हा, नी। तू मोठ छी नी? मोठ छी। तू मोठ छी नी? हा, नी। पण तोन मोठ कुकी भी। हा। पतिव्रता रेर बाद में। रेर बाद। जांबू काळो का होय तो कोण कुछ तो नहीं। हा, नी, बराबर छे। तार हात लागते जांबू काळो होय छे। ये छा। हा? हा, वा। अरे ये छा बाबा। रे, रे, रे। अरे नगरी नायका। आहा। अगुलो गाजा देखे ना। करण, ध्यान रखाडो। तम जांबू खाओ छो तो जांबू। हाव। ई मोट छे नी? हाव नी, हाव नी। पतिव्रता छे नी? छे नी, छे नी। ई जांबू काळो कु हुए जको म केरो। केरा। अन केर पगे दियो जको नी कुछ। हाव नी, हाव नी। मोट गीट वा मत। हा। म एकच बात केवा मनक्या छू। हाव। म ज्यादा काही कोनी। जमे नी। मार डेरिंगच केरो छू। हाव नी, हाव नी। तीन पुळ्या खावच कजी। हा, खावच कजी। मग खडेन हात लगावून छू। हाव। मार हेटेती बालबच्चान काढत वेंडी। हा। काळखंड चल जा, पांगरी वाळो आज। बराबर छे। मार नाम कृषी केंद्र, कृषी केंद्र। बाप रे। अन कत मळत पछ? कत? हा, वाटे मळत काय? हा। हा, वाटेती मळत काय? मळे नी। आता मळत। हा, हा। आणि वतेरी काळ वत तो बेन किदो तो एकटू वे जावच। हा, बराबर छे। एकटू तोडायची। छे नी। ई शिळेर माल छे। हा, हा। जे बी पकडत लो। हा। खरं। हा, म्हणे। विनोद भाऊ जाधव, हमारे फौजी साहेब, तारही भजन बोलू छे। हा, हा। आर्मीरो। हा। हा। जे उदंड कट्ट केले ते भाग्य बघून ठेले, येले तिथे आले करते जना। करते जना। हम जे भूषण भजन बोलरे छा नी, हा, हा, हा। हमारच कृपा छे। हा, तमार सही छे नी। ई कृपा तार छे। हा, वछ। हमार काई छे। छे नी। हा? हा। वेराळू रमा रणेर माई, गांडू जबके घर खुणेर माई। घर खुणेर माई। हम खुणे मत छा। हा, हा। कारण वो स्वाभिमानी एक भजन बोलन जावलो छू म। अरे वा, वा। आणि पण जांबू काळो का हुयो? हा, हुयो। हा? हा रे। 1000 लोक बेटे ते। बेटे छा। सभार माई। हा, हा, हा। ओर माई पाची पांडव। हा। पितामह भीष्म। भीष्म। भगवान कृष्ण। अरे वा। असे हजारों लोक बेटे ते। अरे छा। आणि वो टाइम से बाई मनक्या जांबून वटाव। वटाव। जांबू रातडो। हा, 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 हा। आणि देव द्रौपदा काचा जे पाच पाच धणी छ। हा, अच्छा। कता धणी रे? पाच। हातन लगाई। लगाई। जांबू काळो आहे गो, काळो। रे गो। अगे रोए ना। अगे रे। नाम छ विकर्णा। विकर्णा। जेर नाम छ? विकर्णा। काई छ रे? म काई भोकनो महाराज छेनी। हा। चालू तो के ना। हा, हा। म लोकुन देखन भजन बोलू, डायरी देखन बोलू नी। हा नी। आखिर माई आसू धार चाली छ। चाली छ। अन अपमान वेरो छ। वेरो छ, अरे बाबा। की द्रौपदा अपमान वेरो छ। जांबून हात लगाई भा। तो जांबू काळो वेगो। जांबू काळो वेगो, ई वातच कशी वेगी? काई वात छ कला? एकच मनक्या उठ पडत, जेर नाम आप तमार माहिती छे, जो तमार घरेम छ जोको। हा। ओर नाम छ विकर्णा। विकर्णा। विकर्णा हुबरेताणी के लागो। ए बा। ई वात को काई घडी के लागो। हा, आणि सब लोक जांबू रातलो जनता हादर का। भगवान कृष्ण। हा बा। द्रौपदार भाई वेतो। हा नी। भेन मानो। मानो, मानो। आणि हा। वो टाइमे भगवान सुद्धा हेट मुंडी घालेर पळी आई। आई, आई रे। ये पाची पांडव हेट मुंडी घाल दिने। घाल दिने। आणि भरी सभार माई द्रौपदार अपमान वेरो छ। वेरो छ। आणि लोक विचार कर लिदे का, जेर पतिव्रता बाई काचा भा। हाव नी, हाव नी, हाव नी। पाच जणी संसार किदी भा। किदी छ। येर हातेती जांबू काळो वेर काई कारण। काई छ। हा? हा। भरी सभा। से मुंडा अवतार लिदे। हा। हानु मुंडा अवतारी वाळी छे। हा। मोट सकते नी। हावनी, हावनी। शेर मुंडो उतरगो। उतरगो। भगवान कृष्ण छेटी लेगो। लेगो। अन द्रौपदान पूछो। पूछरो छ। द्रौपदा, हा? ई वात कस वेगी कला? काई वात छ कलाई? तार मालक काई नानक्या नानक्या सर छ काई? छेनी, छेनी। हा? तार तो बलधारी मालक छ। अरे बलधारी मनक्या छ? हा। अर्जुन के तो माछळी आंकी फोड़छ। फोड़छ। भीम के तो 12 हाथीन पटान पटकछ। ताकत छ, हावनी, हावनी। आवडा मनक्या रे बाद में तार हाथी जांबू काळो का हुयो कला? काई वात छ, बोल, का कला? हा? हा। अरे वात मुंडे पाव छ। पाव छ। जना? हा। द्रौपदा रोती रोती केरी। केरी छ। कि मार आबे ताणी इच्छा छ के लागो। हा। आजी म्हणजे एक धणी चालो तो ओर नाम छ कर्ण। अरे वाह। अंग्रेज तो काय रे? आणि हा बा। काई की वो? काई की? पाच धणी रेर बाद में मार इच्छा वेरी के लागो। आजी एक चावल। आजी एक कर्ण मार धणी वे जावो तो मन खुशी आ जावो। सावेरी संसार कर लेती कलाम। आजी म्हणजे दिय खंडी धणी चावो। काई छे? हावनी, हावनी। हा? हा बा। जमाज काई? कोनी? मार खेळ तो अन जमेनी, कतराई मोठी विसन नानकी विसन। हावनी, हावनी। 12 महिना 6000 कुकन रमच। कुकन रमच। कुकन ही रमच। हावनी। ओगड्या रम, कोलास कुकडी खाव। हाव, हाव। ऊपर टांग करल। हावनी। आडे पड जाव। पड जाव। 6000 कुकन ही रमच। रमच, रमच। अन ओन रमाडेन व्यक्ती डोकरी। डोकरी। ओन रमाडेन व्यक्ती? डोकरी। डोकरी गणित कररी एक दिन आणि। हावनी, हावनी। याडी काई किदा लाग पण भलाई मिना दी मिना लाग पण एक छोरा रमू कला। रमू कला बाबा। 60-70 वर्ष डोकरी छोरा को काई रमतो आहे। को रमे आवाज डोकरी? रमतो आहे काई आणि? हा, हा, रमतो आहे। पछी एक दन डोकरा वावरेम चलगो। चलगो। अन 12-1 वाजता ओटो फरो। फरो। अन डोकरी 10:30 ती सुरू किदी रमे। किदी रमेरो। पहिलो कसो रमी? कसो रमी? गोड्या गोड्या चाले लागी। चालगी। जमगा। गोड्या गोड्या चाले लगी। हा बा। दुसरो रमती कलास कुकडी खाती। खायला लगी। डोकरा देखरो। हा बा। डोकरी हास्य धंदा को काई करीस कला। हावनी। भेट्या बा डोकरी। हा। मेरे कलास कुकडी खायला काई आडको काई। काई काम। पछाडी। हा बा। आईन डोकरा आंगणेम आवगो। आयो। अन तिसरो रमी। रमी, रमी। ऊपर टांग कर। हा। डोकरा के लागो, मग घरून जना हास्य धंदा करीस कला। हा। कुबडी कुबडी ती मारो आणि। हा, मारो, मारो। 1.5 किलो हांगा, 1.5 किलो। हांगा आयो। बरोबर रमो। हा। मस्त रमो तो ठीक छे, नी तो 1.5 किलो हांगा आयो। हा। बोल, ये सब बाबा। बिचकाय लगी पछ। हा। हा। ब्या हाना योग लाग। हा। पण झाकली मुठ सवाद लागत रे काढ मनक्या। हा। मनक्या जा जा देखे नी। हा नी, खच, खच। हा। कोनी, भांडे ताकद छेनी एवढी। दोस्तीम काई भांडे वाची।